अरे शुक्र कर तैं ह, शुक्र कर कि तोला जींस मिल जाथे, हमन तोर तबड़ रहेन ना रे, त नंगरा घुमत रहेन। अब भइगे गा मोर बाप भइगे, मैं ह ना परसा पत्ता ल पहिन के घूमहूं, त मत ले जींस मोर बर, झन ले। दूसरा ए हरे भैया, अगर तैं ह 551 वाला जींस ल लेबे ना, तो ओमा एक ठा जींस तो फ्री मिलबेच करही, संगे संग ओमा रूपा के एक ठा चड्डी घलो मिलही तोला। थोर थार शरम उरम आथे त नहीं आय तुमन ला, सारा हो। अरे डेमचुल, कइसे करथस तैं ह रे? देख ना गा कइसे कहथे, ए संग म रूपा के चड्डी घलो मिलही कहथे, आई त रूपा काला पहिनही? हट रे साले जोजवा, नी तो रूपा के चड्डी मतलब रूपा कंपनी के रे। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आज हमन के पहला भाई के नाम हे नमन पुरवान सोनकर दिल्ली से, किरण साहू बागबहरा महासमुंद से, हितेश जायसवाल, मोनिका साहू दुर्ग से, जगदीश यादव, ओम प्रकाश सोनकर अछोली से, सूरज केवट डोंगरी से, कालीचरण यादव राजा तालाब रायपुर से, रतन दास संगीता यूसी युवांश मानिकपुरी अमसेना से, दुर्गेश दुबे, अशोक झा राजनांदगांव से, ऋषभ भेविक साहू तिल्दा लछनपुर से। अउ संगवारी हो, हमर लास्ट भाई के नाम हे संतोष कुमार वर्मा। जे जे भाई मन के नाम छूट गे होही, अगला वीडियो में आ जाही, कमेंट कर दू। अरे वाह डमरू भैया, ये टी शर्ट ला तैं कहाँ ले ले हस गा? बहुत मस्त दिखत हे, रंग बिरंग के। अइसे टेंग ना, तोला बने लगिस भाई टी शर्ट ह रे। हाँ भैया, बड़ सुग्घर हे गा, बड़ सुग्घर हे। कतना म ले हस टी शर्ट ला? ये टी शर्ट ह ना, मात्र 200 रुपया के हरे, 200 रुपया के। का? 200 के? अइसे डेमचुल, जादा म ले डारेंव काय भाई मैं ह रे? नहीं भैया, जादा म नहीं लिए हस गा। मैं तो ये सोच के शॉकिंग होत हंव कि प्रिंटिंग वाला ला तैं ह 200 म पा गे। हाँ डेमचुल, हव रे, अभी दिवाली आत हे ना, त हर चीज म ऑफर चलत हे, वही ऑफर चलत हे दुकान म, त मैं जाके तुरंत ले लियों। अब मैं हा जींस ले बर सोचत हंव, त अभी जाके जींस लूहूं, त जींस म घलो ऑफर चलत होही नहीं गा? अउ डेमचुल भाई, दिवाली बर ना हर चीज म ऑफर चलथे, हर चीज म, त जींस म ऑफर कइसे नहीं चलही? हाँ, वही ला तो पूछना रहिसे। वइसे भैया, तैं हा ये कुर्ता ला कोन दुकान म लिए हस? ओ, हमर गांव के रोड तीर म नहीं हे, वही दुकान म ले हंव भाई मैं ह एला। ले त, महूं जावत हंव, अउ महूं 500 रुपया के जींस लूहूं, 500 रुपया के। 500 रुपया के? काबर झूठ बोलथस रे डेमचुल, काबर झूठ बोलथस? तोर दादा ह तोला 50 रुपया के चड्डी ले बर तो पैसा नहीं दे, 500 रुपया के कहाँ दिही तोला? का बात करथस भैया यार तैं ह? मोर दादा ह मोला पैसा देथे धन नहीं दे, तेला तो मैं जानहूं ना। अइसे लागत हे जइसे कि मैं ह तुमन के घर म आवा जावा नहीं, बता भला। नहीं गा, तैं बिल्कुल गलत समझत हस। मोर दादा ह देथे भाई पैसा, मोला देथे। हाँ, हाँ, जानत हंव, जानत हंव। तोर बड़े भैया मन के ला बोरी म भर के राखे रहिसे, तेला निकाल निकाल के तुमन ला पहिने बर दिसे, मैं नहीं जानत हंव का? देख भैया, बिना मतलब के ना अनतन झन बोल, मैं बता देत हंव। जब मैं कहत हंव मोर दादा हर दिवाली बर हमन बर नया नया कपड़ा लेथे कहिके, त तैं नहीं मानत हस। आही डेमचुल भाई, त तैं ह बता ना यार, डमरू भैया का झूठ बोलत हे? ए हा ना, तुमन ला साफ साफ एक बात बता देना चाहत हंव, ये सहा ना बार बार झन बोला, नहीं तो बड़े बड़े ला बकिहा ना तुमन ला, त फेर झन कहू मोला। बड़े बड़े ला बाद म बकबे भैया, पहिली जा अपन दादा सो 55 रुपया के अपन बर चड्डी तो लेवा ले। बड़का बात करत हे, बड़े बड़े ला बकही, पहिली बड़े जान तो चड्डी ले ले रे। देखा तुमन हा, मोर दादा सो कसनहा कपड़ा लेवाथे कर दे, तुमन सो नहीं होही ना, तेसनहा कपड़ा लेवाहूं मैं हा। हाँ, हाँ, जा, जा, पोंतरा ला बिसा के दिही तोर पुराना वाला ला, जा, जा। देखत हस रे टेंगना, जेमन ह 3 साल, 4 साल ले बोरी म भर के रखथे, तेमन हमन सो होशियारी झारे लाही, देखत हस तें हा। लेकिन तैं सही बात कहे डमरू भैया, बोरी म कइसे भर भर के रखे रहिथे, तेला निकाल निकाल के पहिने बर देथे यार। अब हमला का करना हे रे भाई, समझाना हमर काम, समझना नहीं समझना ओ मन के काम, नहीं समझे तेमा हमन का निपोर कर सकत हन। हाँ, वइसे तहूँ ठीक बोलत हस। अले चल तो तरिया कति ले घूम के आबो, चल चल, माइंड ला खराब झन कर। अम्मा, ए अम्मा, अरे बाहर निकल तैं। ए दादा, तोला का हो गे रे? तैं काबर गुस्सा में एकदम आग बबूला होत हस? कहाँ लुका के रखे तोर डौका ला? बाहर निकाल, बाहर निकाल। अरे, पगला उगला गे हस का रे तैं? अपन दादा ला कोनो अइसने बोलही रे बेटा? ए हाँ, आज अइसना नहीं, कइसना कइसना बोला ना, मोला कहीं कुछ पता नहीं है। अब बला तू जब दादा ला मैं कह दिया ना, बला तू ना। अरे का हो गे त कम से कम मोला बताबे रे बेटा, छोटे मोटे बात होही तेला मैं सुलझा दूँ। ककरो से मारपीट हो गे हस का तैं हा? सो ना तो लड़ाई झगड़ा होके आए हों, ना तो मारपीट होके आए हों। मोला ददा सो हिसाब लेना हे, ददा सो। अब बला तो कहत हों चुपचाप एती ते हा। अरे एकदम पगलाई गे हस ते हा, अपन ददा के तीर में अइसना जाबे ना रोगहा, नहीं तो दू फाली चीर दिही तोला। ओए, काहीं ले नहीं जानों, आज के आज फैसला होके रही। फैसला होके रही? अरे का चीज के फैसला होके रही? ना तो तोर डौकी, ना तो तोर लइका। हाँ, कहत हों ना, वो तो चुपचाप ददा ला बला कहिके, तो तोर समझ में नहीं आथे। अरे यार, कोन भूंकत हे रे? 1 घंटा हो गे। बाबू, आ ना, आ ना, बैठ ना, बैठ ना, थोकन काम हे, बैठ ना। का हो गे तोला बे? एकदम पादत ले चिल्ला डारथस साले, नहीं तो वो पारा तक ले आवाज ह जाथे तोर। ज्यादा काही चीज नहीं होए हे गा। बैठ ना पहली, बैठ ना, तेकर ले बताहूँ तोला, बैठ ना, बैठ ना, आराम से बैठ। मोर पास ओतना कन टाइम नहीं हे बैठे उठे के। बता का करना हे तेला, बता ते हा। मैं हा ये कहत रहेंव बाबू, देवारी आत हे, घर ला पोताई करे बर कहे त पोताई घलो कर दिएन हमन हा, त हमन बर नवा कपड़ा कब लेबे ते हा? नवा कपड़ा? अरे का चीज के नवा कपड़ा? 2 साल पहली तोर बर नहीं ले रहेंव मैं नवा कपड़ा देवाली में? त 2 साल पहली के हा अभी थोड़ी होही गा, वो तो छोटे होत हे। छोटे होत हे त का हो गे रे, काट के चड्डा बना ले ना रे, 1 साल कम से कम टिकही अउ। नाही गो, सब कोई देवारी के दिन नया नया पहिन के घूमही, त मैं काट के चड्डा बनाए वाला ला पहिन के घूमहूँ। अबे डेढ़ फुटिया, शुकर कर कि तोर सो पहिने बर कपड़ा हे, हमन तोर तब रहेन ना बेटा, त नंगरा घूमन नंगरा। त मैं हा तोर सही बेशर्मा नहीं हों ना गा। बाबा, मारिहूँ साले, दाढ़ा लिला दिही तोर। ले दे ना बाबू, हाय गा ले दे। जम्मो संगवारी कुड़कात हे, तोर ददा तोर बर कपड़ा उपड़ा नहीं लाय कहिके, अभी मैं इही ला बखान के आए हूँ। ए हाँ हो रे, लेबो ना लेबो, ए धान वा लुवान दे, तहाँ लेबो ना रे। ए अम्मा, ते हा तो कम से कम कही ना वो, जम्मो संगवारी मन नया नया ल पहिनथे, हमरे कुला कति चिराय रहिथे, तेला पहिन के जाथन हम। ले देवा ना जी, तुहू मन एक ठा कपड़ा नहीं ले सकत हा, एकलौता तो लइका हे हमन के, ले देवा ना एक ठा, काय होही। हाय दादा, ले दे ना गा, ले दे, मोरेच बर तो कमावत हस ना तैं हा। हाँ, हाँ, ले चल, ठीक हे, एतना जिद करत हो, त चल, चल, अब फटाफट जा, रोटी उटी ला खा, तहाँ फेर चलबो तोर बर कपड़ा लेहे बर। अब देख दादा, तैं हा कपड़ा लेके आबो ना, तहाँ वो साले मन ला बताहूँ मैं, मोरो दादा मोर बर नया नया कपड़ा लेहे कहिके, बड़का मोर दिन बर खिल्ली उड़ात रहिथे ना, अब पता चलही ओमन ला, जींस लूहूँ मैं, जींस। हाँ, हाँ, ले लेबे, ले लेबे, लेकिन 300 ले ज्यादा वाला तो मैं नहीं लूँ भाई, मैं साफ बता देत हूँ। 300 वाला जींस? अरे, शुकर कर तैं हा, शुकर कर कि तोला जींस मिल जाथे, हमन तोर तबड़ रहेन ना रे, त नंगरा घूमत रहेन। अब भई गे गा मोर बाप, भई गे, मैं हा ना परसा पत्ता ल पहिन के घूमहूँ, त मैं तो जींस मोर बर झन ले। अरे, मजाक करत रहेंव रे पगला, मजाक करत रहेंव। ले चल, चल, आके खात रहिबे रोटी ला तैं हा। हाँ, ले चल, रोटी कहाँ भागत हे, आके खा लूहूँ।